सीतापुर के एक अइसन अस्पताल, जिहां डॉक्टर त हे, फेर बेहतर इलाज नइ हे। अस्पताल ले ज्यादा भीड़ डॉक्टर मन के सरकारी क्वार्टर म दिखाई देथे। मरीज मन ला अव्यवस्था ले जूझना पड़त हे। देखो रिपोर्ट। सीतापुर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के व्यवस्था अतका खराब हे कि कोनो बड़का एक्सीडेंटल केस आ जाए, त इलाज के अभाव म कहूं अउ पहुंचे तक मरीज के मौत हो जाए। इहां मरीज मन बर न तो सरकारी मापदंड के आधार म इलाज होथे, न ही बेहतर जांच के व्यवस्था हे। तो नहीं हुई है। ताला बंद है? जी। तो अभी लगभग मैडम समय कितना हो रहा है, बताएंगे? 10:30 हो रही है। 10:30 हो गया। क्या लगता है आपको, कितनी समस्या हो रही है? जी? कितनी समस्याएं हो रही है मैडम? अभी तक 10:30 बजे हो गया, नहीं हो रही है। मैं तब से बैठी हूँ, मुझे दिखाना भी है। मैं चाह रही थी कि जल्द से जल्द दिखाऊँ, मेरी प्रॉब्लम सॉल्व हो। अभी तो ये आया था अभी एक महीना के अंदर, तब बंद था। मतलब साल भर से लगभग बंद दिख रहा है। नहीं, अभी अभी बंद है, तो साल भर के पता नहीं है। अच्छा, अभी मतलब आए हैं तो देखे बंद पड़ा हुआ है। हाँ, हाँ, ये बंद है। तो इस दवाई वगैरह जैसे यहाँ उपलब्ध नहीं रहता, तो आप लोग कहाँ जाते हैं दवाई लेने? खरीदने के लिए पीछे है। मेडिकल जाते हैं? हाँ, हाँ, मेडिकल। मतलब जन औषधि केंद्र जो शासन के द्वारा चलाया जा रहा है, उसका उपयोग नहीं कर पा रहे हैं हम लोग? नहीं कर रहे हैं। मतलब मेडिकल दुकान जाते हैं? हाँ, हाँ, जाते हैं, हाँ। क्या मानते हैं, कितना समस्या होता होगा? बहुत समस्या है, का है, अब का करिए, अपन पॉकेट से खर्चा लगथे, का है, होती तो फ्री में मिल जाती। लोगन मन के कहना हे कि गरीब मन बर मुफ्त इलाज के व्यवस्था त हे, फेर प्रबंधन के मनमानी के कारण सब ल लूटे जात हे। अस्पताल म जन औषधि केंद्र कई बछर ले बंद हे। जब जन औषधि केंद्र के संदर्भ म पूछताछ होथे, त दिखावा बर कुछ मिनट खोल देहे जाथे। आए थे 8 बजे। 8 बजे आए थे, आपका कहना है? हाँ सर, आए थे। आए थे तो भी ताला बंद पड़ा हुआ है उनके रूम पे। नहीं, मैं थोड़ा शनिवार को घर गए थे, संडे को छुट्टी रहता है। तो आज सोमवार हो गया मैडम, आज ताला बंद है डॉक्टर अनुसारी के चैम्बर में। तो आएंगे। मतलब अभी तक नहीं आए? आते होंगे। आते होंगे, नहीं आए। मैडम, कितना बजे से एक्सरे होता है यहाँ पे? 8 बजे। अभी कितना टाइम हो रहा है? 10 बज रहा होगा। 10:30 बज रहा है अभी। हाँ। अभी तक मतलब नहीं खुला है? अरे, वो पैतृक आवास में बैठा है, खुद उसका एक्सीडेंट हुआ है बेचारे का। अभी जिसे किसी को एक्सरे करवाना है तो कैसे करना पड़ेगा? वो दूसरा कोई वर्कर। ए सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के स्वास्थ्य कब तक सुधरही, एकर आस सब ला हे। आखिर कब तक लोगन ला अइसन परेशानी ले जूझना परही? सीतापुर ले डिजिटल रिपोर्टर रोशन।